ये सच्चाई है। अभी जितना मंच के गायिका बाड़ी है कुल जनी से अच्छा गावेली बबीता किन्नरजी बाड़ी, एमे कोनो दो राय नहीं है। एकदम सही। एगो मंच के माध्यम में अनुपमा जी के हम स्थान दे ले और दूसरा बबीता किन्नरजी के। मंच में तीसरा गोलू राजा जी बाड़ो, मेल में देखल जाए तो 1 नंबर पर बाड़ो, फीमेल में अनुपमा जी बाड़ी, बबीता किन्नरजी बाड़ी। अब भगवान ने लोग के बनौले रखस गायकी के माध्यम से हम इसे को बात कहबे भाई बजावल लोग तू लोग बोल का ई ध्यान देवे के बाकी कोई के गावल गीत के नहीं गावे न तो लोग ये कहीं कतनो निमन गईबो चाहे तू हो चाहे भारत इंडस्ट्री के कोई गायक गायिका तो कोई गावल के तगावती या चाहे गावता कोशिश करो कि अपन एगो अलग मिजाज अलग अंदाजे बोले के रखे। गलती ना नु ताही हिंदी गीत गावल जरूरी ना रहो, यही जा मार दो जनरेटर पर गीत संगीत चलता। जा जान खुश रही हो, जा जान खुश रही हो। गलती ना नु जा जान खुश रही हो पियाबा के पास परदेसी जी रवा खातिर कहो कौन लाई किस भाई ले बात प्यार लागता कौन लाई किस भाई ले बात प्यार लागता कि एही से कौन लाई किस भाई बात प्यार लागता कौन लाई किस भाई बात प्यार लागता एही से चेहरा पर चढ़ल खुमार लागता जवाब कैसे घुंघटा अरे उठाई हम कैसे घुंघटा उठाई हम आज राजा जी साचो से जिया पे लगे बड़ी साचो से जिया पे लगे बड़ी अरे लाज राजा जी
बात लगे हम साचो अरे सजिया पलगे हमारा अरे लाज राजा जय क्या था आजकल फोनवा कइल का सैया छोड़ दिहल ना आजकल फोनवा कइल का सैया छोड़ दिहल ना इहे क्वालिटी हो जेकरा गावे ना आवेला उ मंच पर विवाद करेला विवाद आ बवाद संग संग में वादो फेंकेला प्रदमन भाई तो ई गायिका है ई विवादी बात से नहीं मारल चाह ई अपना गीत से मारल चाह तरी मतलब ई है और वो गीत से मारी हमू गीत से मारम ई हो गीत से ई हो गीत से मरी हां बात के कोनो जरूरी नहीं है जेकर में मैटर ना रहला उहे विवाद एक मिनट भाई भोजपुरी में विवाद के जरूरी का पड़ी विवाद का अगर जगकर्ता कह देवे अगर गायिका कह देवे कि हमको अपने संगीत से मतलब है तो फिर अगला का पागल है कुत्ता काटा है कि वो तुमको अभद्र बोलेगा अब ई बोला तरी तो हमरा कहां बेमत बा कि हम इनका के बाउर बोल दी जब ई गीत संगीत गावा तरी तो ई गीत में अच्छा चीज बोला तरी तो अब अगर केहू हमरा बहन के कह देवे केहू हमरा माई के कह देवे तो ए भाई हम कायर थोड़े हैं कि पीठ देखा के मंच से भाग जाए अगर जब तुम मौत के खोता में हाथ डाल दले बारू तो फिर तैयार हो जा कि तहर कितना के कितना दूध पियोले बा आ के कितना तहरा में परवरिश में खर्चा कइले बा अपन ताकत दिखा दो हम हर चुनौती एक्सेप्ट करे खातिर तैयार बानी लेकिन अगर बात आई गीत संगीत के तो सिर्फ संगीत से मुकाबला होगा जैसे बबीता जी गा रहे हैं केहू गोरी आई तो हमने के तुलसी गंगा जमा नहीं हम लोग के हाथ में माला है मैंने रोशन भाई गंगाजल ले ले बने कि हम बाउर ना बोलो तू बोलबू तो फिर सोहब ना कहे कि महाभारत ही हमने के सिखावता ई चीज महाभारत सिखावता कि जब केहू हिंसा देवे पर तैयार ना होके तो जबरदस्ती लड़ के लेवे के भी हिम्मत अपने आप में रहे के चाहिए महाभारत में पांडव दल के 5 गो गांव देवे खातिर तैयार ना रहे कौरव दल तो लास्ट में भइल का कृष्ण जी शांति दूत बन के गइले कहले कि ठीक बा जब बिना लड़ाई के ते कहत रहे कि सुई के नोक भर ना दे तो तैयार रह लड़ाई करे खातिर और आवे वाला दिन में अपना माई गंधारी के कह दिए कि अपना आंख के आंसू बचा के रखस एक दिन तोरा 100 पर रोवे के काम आए बाकी हम और सब के उमरी जवान औरत अपन जवानी में अपना मर्द से हाथ धो बैठी जवान औरत के मांग के सेनुर उजर जाई जवान माई के गोद उजर जाई सबके कारण ते बनबे याद रखिए ते बिना लड़ाई के कहत के सुई के नोक भरना दे ते एगो समय आइल कि पांडव दल के विजय भई आ सुई के नोक भरना देवे के कहले रहे जौना पर पूरा कब्जा पांडव दल के भई तो जहां आपको जरूरत पड़े कि हमको लड़ के हिस्सा लेना है वहां फिर किसी से डरना नहीं है कायर बन के नहीं जीना है तो जहां जरूरत पड़े बोलने का झूठ बतिया सच हो जाला बार बार कहला से आ साचो बतिया झूठ हो जाला चुपचाप रहला से तो जानबूझकर कोई विवाद खड़ा नहीं करता है अगर सामने वाला चुनौती दे रहा है तो हम कायर नहीं है जो कि एक्सेप्ट करने से मना करते एक ही गो गायिका के देखता नहीं मंच पर विवाद करत रही सब गायिका से कहत रही सब कि तू हमर भैया हो हम तहार बहिन हई हम तो खोजो तनी दिए बर के उसन गायिका लोग के अरे ते गायिका बड़े तेरे गावत अड़े कोनो भंडारे के साथे गाना गावे के पड़े बहिन हो तो घरे रह सावन में आई बेटा राखी बनी हो तुम एक्ट्रेस हो हम एक्टर हैं यहाँ पे मंच है यहाँ पे कोई भाई बहन नहीं इंटरटेनमेंट है रोज यहाँ पे एक कलाकार आप अपना गाना पूरा करिए बबीता जी खाती एक लाइन कहो डब रहे रंजीत भैया
रंजीत भैया अरे की चढ़ली जवानी अरे होई काले नुबा चढ़ली जवानी काले नुबा ए बबीता जी हाँ जी कि अरे बुआ नियर फूलल फूलल काले बा सुमन के भूतो कमले अनुरोध जी गाता बहुत पहले गावे वाला गौले रहे कि कहां बाड़ू हो अरे कहां बाड़ू हो आवन करे जबीच सट ले दो चुमल के आधा गाल काट ले दो हम ई चीज देखा तनी कि एगो बबीता जी गाना उठौली है ओकर एक लाइन गौले बारी अभी दूसरा लाइन ओकर पूरा नहीं की कइले त गायिकावा भी यही से खिसियाली सा कि मेल गायक लोग जवन होला वो अपने गावे के फेर में लग जाला। तो एक बात समझ लीजिए अनिरुद्ध भाई, हम अपने लिए भी कह रहे हैं, आपके लिए, प्रदुमन जी के सब कलाकारों के लिए कह रहे हैं कि आने वाले फ्यूचर का अच्छा वक्ता वही हो सकता है जो किसी जमाने में अच्छा सुनवैया रहा होगा, क्योंकि स्टूडेंट वही सफल होता है जो सवालों को ठीक से पढ़ता है तब उसका सटीक आंसर देता है। जब हम किसी का सवाल ही नहीं ठीक से समझेंगे तो उसका आंसर, उसका उत्तर बुरा ही दे सकते हैं। तो हम चाहेंगे कि सुनने का भी हम लोगों को हौसला रखना चाहिए। आप जो कहना चाहते हैं वो अपना लाइन पूरा करिए, फिर हम अपने गाने के माध्यम से उसका जवाब देंगे। भैया एक लाइन हम बबीता जी से रिक्वेस्ट करो कि हमारा साथ थे हाउ वाला गाना गाएं ना जियब तहरा बिना। अच्छा बाकी रोशन जी ना रुक जाओ, एगो हम गीत गाते हैं यहाँ के बड़ी बोलत कि खीसी तोहरा कहियो मर जाई भा गीत के बोलबा जब